हाँ क्या काम मतलब सजावट कर रही है। ठीक है ना? हाँ, इसमें आवाज नहीं आती है, वर्षावास में जो कार्यक्रम आवाज नहीं आती इसमें। इसमें भिक्षु संघ को बुलाते हैं। तो भिक्षु संघ बाहर से आ रहे हैं। बाहर से आने की वजह से उनको थोड़ा सा अभी लेट हो रहा है, तो हम लोग थोड़ा बीच में बता देते हैं कि वर्षावास क्यों रखते हैं। जिस समय भगवान बुद्ध थे, तो उस समय भगवान बुद्ध जैसे एक जगह रहकर वर्षावास करते थे। तो एक जगह रहने का उनका ऐसा तात्पर्य था कि उस समय जो भिक्षु संघ था, अगर हर गांव में जाकर चारिका करते थे, तो चारिका करने के लिए मतलब उनका जो भोजन था, भोजन के लिए वो बाहर जाते थे, हर गांव में जाते थे। तो किसी की खेत आते थे बीच में, किसी की वर्षा की वजह से कई बाढ़ आती थी, तो इस वजह से क्या है कई भिक्षु बह जाते थे, तो कई भिक्षु उनको भोजन लेने के लिए पहुंच नहीं पाते थे। तो इस वजह से फिर भगवान बुद्ध ने सोचा कि यह अच्छा नहीं है, क्योंकि अगर ऐसे ही चलेगा तो हमारे भिक्षु संगठन जो है वो घट जाएंगे। और इस वजह से उन्होंने 3 महीने की जो कालावधि थी, तो ठीक है ना? हाँ, 3 महीने की जो कालावधि थी, तो इस 3 महीने की कालावधि में एक जगह ही उन्होंने वर्षावास करने का सोचा। तो भगवान बुद्ध ने यह राजगृह में ही पहली बार वर्षावास किया था। तो राजगृह में वर्षावास करने का यह उद्देश्य था उनका कि सभी लोग एक जगह ही भोजन देते थे, और 3 महीने तक उनका ऐसा ही वर्षावास चलते रहता था। फिर वर्षावास के समय भोजन करने के बाद जो उपासक उपासी जैसे हम लोग हैं, ऐसे ही आते जाते थे, और उनकी जो भगवान बुद्ध की देशना थी, वो सब ऐसे महिलाएं बनकर उपासक उपासिकाएं जो भी गृहस्थ थे, वो सभी लोग जाकर उनसे धम्म देशना सुनते। तो धम्म देशना उनकी भगवान बुद्ध की ऐसी थी कि जो इस जैसे हम मतलब हम एक भी गाना कभी भी गाते हैं, उसी तरह हमें दिखने में नहीं आएगा, लेकिन हमें अगला जन्म हो चाहे इसी जन्म में कभी न कभी उसका परिणाम दिखने में मिलता है। तो ऐसे ही करके वर्षावास और सभी उपासक उपासिकाओं को वर्षावास में धम्म देशना दी। इसलिए
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स अधिवासेतु नो भन्ते भोजनं सह पानिनं परिकम्पितं अनुकम्पम् उपादाय पटिगन्नातु उत्तमं द्वितीयम्पि अधिवासेतु नो भन्ते भोजनं सह पानिनं परिकम्पितं अनुकम्पम् उपादाय पटिगन्नातु उत्तमं तृतीयम्पि अधिवासेतु श्रद्धाय पूजितं अनुकम्पम् उपादाय पटिगन्नातु आसवक्खया वहं भूतु इदं मे पुय्यं निब्बानस्य पच्चयो हन्तु इदं मे पुय्यं मम माता पितरो आचार्यो उपाध्यायो अविरा हन्तु अव्यपजा हन्तु अनीको हन्तु सुविरतानं परिहरन्तु इदं मे पुय्यं सब्बे सत्ता सुखिता nhớ mai nha sen phá chân mình cầu xin cho lệnh cung dường này đến với chư Bồ Tát xin tăng chân mình cầu xin cho lệnh cung dường này đến với chư Phật Pháp tăng xin tam bảo chân mình tên chủ cung dường Phật Pháp tăng dân mạnh công đức nhờ tam bảo chú tâm nguyện ngộ thiền duyên này tên chủ đời thượng phương bao giờ nguyện trở về này mới chịu nhận chân gian sau này chứng quả bồ đề đây thầy tâm thành kinh biên ăn năng đem cho thiên chủ thanh thành xin lấy cho mình nghiệm khó khăn thiên chủ từ đây đặng về nhàn bên bề ngon gọi nhiều khói tàn thi tam bảo thân bả kiếm này thành tam đạo phương cung dường này con tinh chủ tam nghiệp thanh tịnh định về tu thanh chủ từ mình gom phương dạy phương kinh lạy cương con sĩ đường như lai kinh lạy chư Phật Pháp tăng mười phương ba đời kinh lạy chư Phật Pháp tăng mười phương ba đời kinh lạy chư Phật Pháp tăng mười phương ba đời.
सम्बुद्धो भगवान् बुद्धं भगवन्तम् अभिवादे स्वागतो भगवता धम्मो धम्मं नमस्कार सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि वन्दामि वन्दे भारत येन मय्या गतं सर्वं अपराधं क्षमतु मे भन्ते द्वितीयम्पि लोकास वन्दामि भन्ते भारत येन मय्या गतं सर्वं अपराधं क्षमतु मे भन्ते तृतीयम्पि लोकास वन्दामि भन्ते भारत येन मय्या गतं सर्वं अपराधं क्षमतु मे भन्ते लोकास भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं ब्रह्मं याचामि अनुगं कृत्वा शीलं मे भन्ते द्वितीयम्पि लोकास भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं ब्रह्मं याचामि अनुगं कृत्वा शीलं मे भन्ते तृतीयम्पि लोकास भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं ब्रह्मं याचामि अनुगं कृत्वा शीलं मे भन्ते यमहं वदामि तं वदेथ वन्दे नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स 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 बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयम्पि संघं शरणं गच्छामि द्वितीयम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि शरणाशरणगमनं सम्पूर्णम् वन्दे पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादयामि पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादयामि
समाधियामि अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि वेरमणि सिक्खापदं समादियामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि वेरमणि सिक्खापदं समादियामि सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि प्रमादधाना वेरमणि सिक्खापदं समादियामि साधु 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 इमं शरणेन सहं सद्धिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरकितं कृत्वा अपमादेन शीलं सम्पादेथ साधु Nam mô Bổn Sư Thích Ca Mâu Ni Phật. Nam mô Bổn Sư Thích Ca Mâu Ni Phật. Lễ Phật kính lạy Phật tử bi cứu thế niệm đạo lành Bồ Tát chúng sanh rằng gian biết nẻo tu hành nhờ điện trí về quang minh soi đường để bắt kính lạy bám là vương dạy loan công chân truyền ấy ba từ xưa bám tổ chân đăng nghiêm giờ độ người qua đến bên bờ bên kia lễ tăng kính lạy tăng nghiêm trì giới loạn an tăng hộ nhân và thanh bằng tự mình gian ngọ ly chân dân người gian ngọ duyên cần công tu cho đại bi nam mô đại bi hội thượng hoàng Bồ Tát. Nam mô đại bi hội thượng hoàng Bồ Tát. Nam mô đại bi hội thượng hoàng Bồ Tát. Thiên tổ thiên nhãn vô ngài đại bi tâm đà la ni. Nam mô hằng đà đăng đà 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 dạ dạ. Nam mô a di đà bà lo nhiên đây lâm tăng đà dạ bồ đề tăng đòa bà dạ ma tăng đòa bà dạ ma dạ mô ni đà dạ tăng bằng đà bằng dạ số năng đà năng tỏa. Nam mô tăng gia bằng đòa ni tâm na di dạ bà lo nhiên đà tăng bằng đà năng đà đà. Nam mô na na gần trì hệ trì ma bằng đà sa mơ tăng bà ta đầu vô bằng na đề dược tăng bà tăng đà na ma bà dạ ma bằng thầy đầu năng dìa tăng na bà đô lê lô kê na ra lê di lê na ha bồ đề tăng bà mơ ra ma lê ma hê lê hê đi lô cô
lô yên mong độ ngu độ lô vàng xà gia đế ma vàng xà gia đế la ra địa vị ni thân phật ra gia ra ma bằng ma ra mong ra là yên ra tăng ra sam ra sa lại và sa sam ra sa ya hô lô ra hô lô re ta ra ta re tô rô bồ đề ya bồ đề ya di đế vi ya ra con trì địa re sang ni nam ya ma na ta tăng ya ta ba tăng ya ta ba tăng ya dụng ya tăng ya ta ba na ra con trì ta ba na ra tăng một cái ya ta ba ma tăng ya ta ba ya chiên ra tăng ya ta ba ra ma tăng ya ta ba chỉ ban ra ya ta ba lợi thân nhiên ra ya ta ba an ra ya nam mô a di đà bà lô kim thân ya ta ba an thân điện đô bạn ra bàn ra ya ta ba thân điện đô bạn ra bàn ra ya ta ba thân điện đô bạn ra bàn ra ya ta ba khai canh kè vội không đơn thâm sâu trong nhà muôn thiên có tìm cầu con nay nghĩa đạo chiến trì niệm nhiên giải giới ai nghĩa màu trên cầu an khang con thành kính vàng lên cầu xin tam bảo ơn trên chân lòng từ bi nhỏ xuống với lòng độ người tai nạn thố vọng nghĩa vương cùng người tăng bệnh đúng thương thấy điều hưởng tổ biến đường bệnh an dân người chịu lắm tội oan lần tiêu tung cái bình an trở về với người nghiệp chướng để mê loạn tâm vọng tưởng tư bề đạo điên trong tiêu dương mới ổn kiên an tâm định tâm mạnh liền như xưa những người bạn nọn giấy dưa nhờ an vàng là sớm đưa mình thành kính trung tất cả chúng sanh năm dậu bốn điện năng thành bình an người tao cởi dây loan tượng ấn hương hai canh tròn dạo liên sông tu ngưỡng mộ bằng tiên hướng về tám bảo huệ liền mở khai minh tâm kiên tăng giữ hai con vòng đau khổ ra ngoài trái oan cầu xin tam bảo vương ban chân lòng để tự cầu an đấng tà nam mô cầu an là địa bồ tát nam mô cầu an là địa bồ tát nam mô cầu an là địa bồ tát tam nguyện mong nguyện lễ kính giữ lời hai nguyện sanh tán công chạy thế tôn ba nguyện thủ vương công dường bốn nguyện tam mai nghiệp vương tội trần năm nguyện thầy ấy công ơn sáu nguyện thành kiến pháp luân đồ người bảy nguyện tịnh phật đại tam nguyện học phật thì tại pháp mạnh chính nguyện hàng tuần chúng sanh người nguyện hỏi hương ơn lành đăng đại phong can tồn can công đức tiền bài xin đem hỏi hương khắp người gần xa chúng sanh chúng giới ta bà mau về gọi phật di đà thấy thiên nghiền tiêu tam chương nào phiền nghiền tận đi hệ vô biên
Đại nguyện bao nhiêu tội xa rời nguyện hạnh Bồ Tát đời đời độ ta nguyện sanh nguyện về tịnh độ nương nhà hóa sen kinh vàng là cha mẹ mình nói khai ngũ pháp vô sanh băng thai Bồ Tát vàng lành vừa đương hỏi hướng nguyện đem công đức lành nội hướng cho tất cả chúng con với chúng sinh đều chân thành bằng quả tam từ bi phần đầu cho chúng sanh nghèo ra đạo lành mang lòng vô thượng từ bi ban cầu cho chúng sanh kính tu hiểu đẳng trí và như điện tử tăng cầu cho chúng sanh chúng đồng tình chẳng hề trở ngại. सर्व संपत्ति सिद्धिया सर्वरोग विनाशाय भवे दीर्घायु दायकम सर्व दुःख विनाशाय भवे निब्बानम संतिके भवन्ते अनुग्रहं कृत्वा परितं रुद्धमंगलम द्वितीयंपि तृतीयंपि विपत्ति पटिवाहाय सर्व संपत्ति सिद्धिया सर्वरोग विनाशाय भवे दीर्घायु दायकम सर्व दुःख विनाशाय भवे निब्बानम संतिके भवन्ते अनुग्रहं कृत्वा परितं आपण सर्वांनी परित्राण पाठासाठी याचना केली आहे. याचनेमध्ये आपण असं म्हटलंय की हे म्हणते अनुकंपा करून आपत्ती आणि विपत्तीच्या विनाशासाठी सर्व प्रकारच्या रोगातून मुक्त होऊन दीर्घायुष्याच्या साक्षात्कारासाठी सर्व संपत्तीच्या लाभासाठी महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्धांनी आपल्या करुणामय हृदयातून अखिल मानव प्राण्यांच्या हितासाठी सुखासाठी दुःख नाशासाठी जे सत्यवचन प्रकट केलेलं आहे त्या सत्यवचनांचा पाठ या ठिकाणी करा. येण्याप्रमाणे हा परित्राण पाठ होत आहे तेव्हा सगळ्यांनी नमो तस्सा भगवतो सम्मा संबुद्धस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा वनगन्धगुणोपेतं एतं कुसुम सन्तति पूजयामि मुनीन्द्रस्य श्रीपादसरोरुहे पूजे बुद्धं कुसुमेन नीलं पूज्येन भित्तेन नमामि मुखं रूपं विलायति यथा इदं कायो तथा याति विनाशभावं गन्धसंभारयुतेन धूपेनाहं सुगन्धिना पूजये पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं घनसारपदीपेन दीपेन तमदंसिनं दीलोकदीपसम्भूतं पूजयामि तमोनुदं बुद्धधम्मं च सङ्घसुगततनुभवा धातबोधातु गभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके चतुर्थे सबे बुधस्य बिम्बे सकलदशदिशे केशलो मादिधातु वन्दे सबेऽपि बुद्धं दशबलतनुजनं बोधिचेति यं नमामि.
वन्दामि चेति अंस वंस पठानेषु पतितं शारीरिक धातु महाबोधि बोधरूपं सकलं सदा यस्मूले निसिन्नो वासमारे विजयं गता वतो सवायुतं सता वन्दे तं बोधिपादपम् इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इति पिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषधम्म सारथि सत्ता देव मनुष्यानं बुद्धो भगवाति स्वाखातो भगवता धम्मो सन्देशेको अकालिको यहि पासिको पनायिको वचनं वेदिता गोवियोनिति सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजुपटिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संगो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संगो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुद्गलानि स भगवतो सावक संगो आहुनैयो पाहुनैयो दक्षिणैयो अंजलि करणियो अनुत्तरं पुयं खेतं दुःखसाति इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं भुजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया धम्मं भुजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया संघं भुजेमि आदाय माय पटिपत्तिया जाति जरा मरण परिमुच्यसामि इमीना पुय्यकम्मेन मामे बाल समागमो सतं समागमो होतु यावदेवानपत्या देवो वसतु कालेन स सम्पत्तिहेतु च पीतो भवतु लोकोच राजा भवतु दम्भिको इमाय बुद्ध पूजाय गताय शुद्ध चेतसा चिरान्ते ततु सदम्मो लोकोऽन्तु सुखी सदा इमाय धम्म पूजाय गताय शुद्ध चेतसा चिरान्ते ततु सदम्मो लोकोऽन्तु सुखी सदा इमाय संघ पूजाय गताय शुद्ध चेतसा चिरान्ते ततु सदम्मो लोकोऽन्तु सुखी सदा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स ए संता संत चित्ता ते शरणं शरणा एतलोकान्तरे वा भूमा भूमा च देवा गुणगण गहना व्यावता सबकालम् एते आयन्तु देवा वरकनकमये मेरुराजे वसन्तो सन्तो सहेतु मुनिवर वचनं श्रोतु मागं समगा सबेषु चक्रवालेषु यथा देवा च ब्रह्मणो
यंगं मेहि कतं कुह्यं सबा सम्पत्ति साधकं सभेतंगनुमोदित्वा समग्रा शासने रता पमादरहिता हुन्तु आरंकासु विशेषतो शासनस्य लोकस्य बुद्धि भवतु सर्वदा शासनं च लोकं च देवा रक्षन्तु सर्वदा सन्धि हुन्तु सुखी सभ्ये परिवारे यत्तनो अनिगा सुमना हुन्तु सभ्ये यातिभिः राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अगेकतो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कंठकतो वा नखततो वा जनपदरोगतो वा असधम्मतो वा असंदेटितो वा असपुरेशतो वा चण्डहति असमेघं कोनं कुकुरं अहिविचिका मनीषा पदीपीय चतरच सुकरमैसयकरक्षसादी नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा सबे आरगनन्तु यस्यानुभावतो यक्खानेव दर्शन्ति भीषणं यमीचेवानुयुजन्तो रतिं देवमतन्वितो सुखं सुपतिसुतो च पापं किञ्चेन पश्यति एवमादिगुणोपेतं परेतं तं वनामहे करणीयमत्तकुशलेन यन्तं सन्तं पदं गविसमेच्च सको हुजो च सोजो च सुवचो च समुद्वनतिमानि संतोषको च सुभरो च अपकीचो च सल्लौकौक्ति संतीन्द्रियो च निपको च अपगभ्भो कुले सुवननुविद्धो न च कूदं माचरे किञ्चिन्न वियो परे उपवदिन्यो सुखिनो वा केलिनो हन्तु सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता एकेञ्चिपान भूतस्ति तसा वा थावरा वा अनवशेषा दीर्घा वा ये महान्ता वा मज्जिमारसकानुकतूला दीर्घा वा एव दूरे वसन्ति अभिदूरे भूता वा सम्भवेसि वा सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता न परो परं निकुम्भेतं नातिमय्येत कत्तचिनं किञ्चित् व्यारोसनपडिगसंज्ञा नय्यमय्यस्य दुःखमिच्छेय माता यथा नियं पुत्रं मायुषा एकं पुत्रं मनुरक्षे एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं वेदं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणम् उद्दङ्गदोषतिर्यञ्चङ्ग संवादङ्ग वेरङ्गसपत्तं तिष्ठं चरन् निसिन्नो वा शयानो वा यावतस्य विगतमितो एतं सन्दिङ्गदिष्ठेय ब्रह्ममेतं विहारं विदमाहु दिष्ठिं च अनुपगम्यं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनयगेदं न हि जातु गभ्भसेयं पुनरेतेति इति विश्वो दुःखवत्ता च निदुःखा भयवत्ता च निभया शोकवत्ता च निःशोका हुन्तु सभ्येऽपि पाणिनो एतावता च मेहि सम्पदं कुर्य सम्पदं सभ्ये देवानुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया दानं ददन्तु श्रद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता हुन्तु गच्छन्तु देवतागता सभ्ये बुद्धा बलवत्ता पञ्चकानं स्वयं बलम् अर्हन्तानं च ते सेनं रक्षं वन्दामि सर्वसु आकाशटाच भूमट्टा देवानागा महेद्धिका पुय्यन्त्वङ्गनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनम् आकाशटाच भूमट्टा देवानागा महेद्धिका पुय्यन्त्वङ्गनुमोदित्वा चिरं रक्षन्तु धम्मदेशनम् आकाशटाच भूमट्टा देवानागा महेद्धिका पुय्यन्त्वङ्गनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति सभीतियो विभज्यन्तु सर्वरोगो विनश्यतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव यन्दुन्निमित्तं गवमङ्गलं च यो चामनापो सपुनः ससर्दो
पाप गहो दुसु पिनांग कंतांग बुधानुभावेन विनाशमितो यंदोनी नितंगव मंगलंच योचामना पुसपुना ससदो पाप गहो दुसु पिनांग कंतांग धर्मानुभावेन विनाशमितो यंदोनी नितंगव मंगलंच योचामना पुसपुना ससदो पाप गहो दुसु पिनांग कंतांग संगानुभावेन विनाशमितो अविवादन सिरिस नित्यं बुद्धापचाहिनो चत्तारो धम्मा वर्धन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति You have to practice meditation like a monk in us daily life. In our lives, so many times we have to face with this human problem. So that he gets so much tension, right? So much stress. And what you have to do that time. So but normally you have to sit and calm down your mind. It's very difficult to do. So but in the Buddhist teaching rule that always stated very clearly. First of all, the principle of the Buddhist, the five steps have to follow us first. Because that is the way to get peace in our life. उन्होंने ये बोला है कि एक सामान्य व्यक्ति के लिए भी भगवान बुद्ध ने मार्ग बताया है। अब वो मार्ग का पालन करेंगे तो हम शांति को पाएंगे। तो त्रिपिटक में ये बुद्ध का जो वचन है उसमें बिल्कुल साफ साफ तरीके से बताया गया है। क्या बताया है? पहले तो उपासक लोगों के लिए 5 सील, जो पंचशील हम बोलते हैं, वो बताया है। पंचशील वो मार्ग है। पंचशील का पालन करेंगे तो हम शांति की ओर जाएंगे। फिर उसके बाद ये है कि हमारे दैनिक जीवन की भागदौड़ में हमें बहुत सारा अशांति होता है, स्ट्रेस आता है। तो इसलिए उन्होंने क्या बताया? ध्यान बताया है। शांत बैठेंगे, थोड़ा भी देर शांत बैठेंगे तो हम हमारी स्थिति को जान लेंगे। भाग दौड़ की जिंदगी में हम अशांत इसलिए क्योंकि हमें बहुत सारी अशांतता है, बहुत सारा तनाव है। तो क्लियर भगवान बुद्ध ने मार्ग बताया। एक तो 5 सील जिसका हमें पालन करना चाहिए और ध्यान। मुझे निर्वाण का साक्षात्कार हो, इस दान पुण्य कर्म से सभी प्राणी मात्र का कल्याण हो। साधु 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 सभी यो विवर्जन्तु सपरोगो विनश्यतु माते भवन्तं तदायो सुखी दीर्घायुको भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुधानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सुखी भवन्तु ते अभिवादनशीलिस्स नित्यं बुद्धापचायिनो चत्तारो धम्मा वर्धन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति। साधु साधु साधु।
you.